समस्त नमस्कार एवं शुभकामना यूएन एजुकेशन यूट्यूब चैनल को स्वागत जनाऊँगी पिलामाने आमे माने 10th क्लास रो ओडिया व्याकरण रो प्रथम विषय वाक्य विचार को आलोचना करि आछे। गत क्लास रे आमे पढ़िथिले वाक्यर प्रकारभेद एवं वाक्यर गठनगत रूपांतर विषय रे डिटेल रे आलोचना करथिले। आज आमे पढ़िबा आज आमे पढ़िबा वाक्यर अर्थगत रूपांतर। देखंतु वाक्यर अर्थगत रूपांतर ये जो रहिला वाक्यर अर्थगत रूपांतर तो पूर्व क्लास में पढ़िले वाक्यर गठनगत रूपांतर गठन परिवर्तन होता किंतु अर्थ समान रहउतला किंतु एठी अर्थ रे परिवर्तन हबो देखिबा केमिति। तो देखंतु प्रथम गोटे एग्जांपल देइछि कोन ना उत्कलमणि गोपबंधु थिले जणे सच्चा देश सेवक निश्चित थिले। उत्कलमणि गोपबंधु थिले जणे सच्चा देश सेवक यह एक विवृतसूचक वाक्य कहीं ना गोपबंधु विषय में किसी सूचना दि जाउछि। यही वाक्य को भिन्न प्रकार प्रकाश करा जाई पारे आ गोटे अलग प्रकार प्रकाश करा जाई पारे केमिति देखिबा। देखंतु यह को मुख्यतः प्रश्नसूचक नास्तिसूचक विस्मयसूचक वाक्य रूपांतरित करा जाई पारे। जेतेबेले एई जो विवृतसूचक वाक्यटी को आमे प्रश्नसूचक करिबा नास्तिसूचक करिबा बा विस्मयसूचक वाक्य परिणत करिबा सेतेबेले कोन हबो अर्थ रे परिवर्तन हो जिवो। तो सेटा केमिति परिवर्तन करिबा आमे तळे एबे आलोचना करिबा। देखंतु को वाक्य कोन अछि प्रथम एठी थिला उत्कलमणि गोपबंधु थिले जणे सच्चा देश सेवक एटा होछि विवृतसूचक वाक्य हैला। एबे ताको करिबा प्रश्नसूचक वाक्य। देखंतु उत्कलमणि गोपबंधु भଳି सच्चा देश सेवक आउ कहांती उत्कलमणि गोपबंधुଙ୍କ भଳି सच्चा देश सेवक आउ कहांती प्रश्न करा जाउछि। देखंतु प्रश्नसूचक चिन्ह अछि। तो विवृतसूचक वाक्यटी को हम प्रश्नसूचक वाक्य परिणत कले निश्चित अर्थ तार परिवर्तन हैला कोन एटा प्रश्नसूचक वाक्य। तापर कोन करिबा नास्तिसूचक वाक्य परिणत करिबा। देखिबा खरे कोन अछि उत्कलमणि गोपबंधुଙ୍କ भଳି सच्चा देश सेवक नाहांती ए नाहांती आसला कोन नास्तिसूचक। उत्कलमणि गोपबंधुଙ୍କ भଳି सच्चा देश सेवक नाहांती ये गला नास्तिसूचक ये भी वाक्यर अर्थ परिवर्तन हो गला। तापर देखिया गरे उत्कलमणि गोपबंधु की सच्चा देश सेवक सते उत्कलमणि गोपबंधु की सच्चा देश सेवक सते ये कौन विस्मय भाव प्रकाश करुच्छे से हूँ विस्मयसूचक चिन्ह है यहाँ हूँ कौन ना विस्मयसूचक वाक्य हो गला। तो ये कौन ना विवृतसूचक वाक्यटी को आम कौन कले प्रश्नसूचक वाक्य परिणत कले नास्तिसूचक वाक्य परिणत कले विस्मयसूचक वाक्य परिणत कले तीनटा वाक्य तीन प्रकार अलग अलग वाक्य परिणत कले कौन है ये आम कौन जानले ना तार अर्थ परिणत है। विवृतसूचक वाक्यर अर्थ जहाँ थिला प्रश्नसूचक वाक्यर अर्थ प्रश्नसूचक वाक्य जो कले तार अर्थ से रही परिवर्तन हो गला नास्तिसूचक परिवर्तन हो गला और विस्मयसूचक परिवर्तन हो गला। यहाँ हूँ कौन ना वाक्यर अर्थगत रूपांतर अर्थ रूपांतर परिवर्तन बुझिपारे। एबे जिबा नेक्स्ट देखंतु कौन एठी प्रश्नसूचक वाक्य देछि सेठी विवृतसूचक वाक्य देथिला आमे कोन करथिले अलग अलग वाक्य तैयारी करथिले एठी कोन देछि प्रश्नसूचक वाक्य देछि कोन देछि ना बिजू बाबू को ओडिसा रे किए न जाने बिजू बाबू को ओडिसा रे किए न जाने प्रश्न कर जाउछि प्रश्नसूचक चिन्ह अछि हला। एबे एही एहाकू ए जो रही कौन प्रश्नसूचक वाक्य को आम कौन करवा नास्तिसूचक करवा विवृतसूचक करवा विस्मयसूचक वाक्य परिणत करवा आ तार अर्थ केमिति परिवर्तन होछि देखिबा। प्रथम कौन अछि करे बिजू बाबू ओडिसा रे काहाकू अजणा सॉरी बिजू बाबू ओडिसा रे काहाकू अजणा नुहंती ए जो नुहंती आसिला कौन नास्तिसूचक बिजू बाबू ओडिसा रे काहाकू अजणा नुहंती अर्थ बिजू बाबू समस्ते जानिछंती एटी कोन होला नुहंती अर्थ एटी कोन नास्तिसूचक बुझेला अर्थर परिवर्तन है। एबे देखिबा नेक्स्ट पॉइंट देखंतु खरे कोन अछि ना बिजू बाबू को ओडिसा रे समस्त जानती बिजू बाबू को ओडिसा रे समस्त जानती एटा हेला कोन आमे विवृतसूचक आमे बिजू बाबू विषय रे कोन करे विवृत देले सूचना देले विवृतसूचक वाक्य हेला ये भी अर्थर परिवर्तन हैला। तापर गरे कोन अछि बिजू बाबू पुणी ओडिसा रे कहार अजणा बिजू बाबू पुणी ओडिसा रे कहार अजणा बिजू बाबू पुणी ओडिसा रे कहार अजणा विस्मय भाव प्रकाश करुछि एटा हूँ कौन विस्मयसूचक वाक्य हो गला। तो आमे प्रश्नसूचक वाक्यटी को तीन प्रकार वाक्य परिणत कले कौन
ନା ବିବୃତି ସୂଚକ ବାକ୍ୟ, ବିସ୍ମୟ ସୂଚକ ବାକ୍ୟ, ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ ଥିଲା, ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି କ'ଣ ନାସ୍ତି ସୂଚକ ବାକ୍ୟ। କ'ଣ ହେଲା ନା ଏଠି ବାକ୍ୟର ଅର୍ଥରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା। ଏବେ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ କ'ଣ ଅଛି ଦେଖନ୍ତୁ। ତାପରେ କ'ଣ ଅଛି ନାସ୍ତି ସୂଚକ ବାକ୍ୟ ଦେଇଛି, ତାକୁ ଆମେ ଅଲଗା ବାକ୍ୟରେ ପରିଣତ କରିବା। ଅଜ୍ଞାତ ଯୁବକକୁ ଆଶ୍ରୟ ଦେବା ଠିକ୍ ହେଲା ନାହିଁ। ନାହିଁ ନାସ୍ତି ସୂଚକ ସୂଚାଇଲା ଅଜ୍ଞାତ ଯୁବକକୁ ଆଶ୍ରୟ ଦେବା ଠିକ୍ ହେଲା ନାହିଁ। ତ ଏଇ ନାସ୍ତି ସୂଚକକୁ ପୁଣି କ'ଣ କରିବା ନା ବିବୃତି ସୂଚକ, ପ୍ରଶ୍ନ ସୂଚକ, ବିସ୍ମୟ ସୂଚକ ବାକ୍ୟରେ ତିଆରି କରିବା। ତାର ଅର୍ଥ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ। କହିଲେ ଦେଖନ୍ତୁ ଅଜ୍ଞାତ ଯୁବକକୁ ଆଶ୍ରୟ ଦେବା ଭୁଲ ହେଲା। ଅଜ୍ଞାତ ଯୁବକ ବିଷୟରେ ଆମେ ସୂଚନା ଦେଲେ, ତ ଅଜ୍ଞାତ ଯୁବକକୁ ଆଶ୍ରୟ ଦେବା ଭୁଲ, ଏଇଟା ହେଉଛି କ'ଣ ବିବୃତି ସୂଚକ। ତାପରେ ଖରେ ଅଜ୍ଞାତ ଯୁବକକୁ କ'ଣ ଆଶ୍ରୟ ଦିଆଯାଏ, ପ୍ରଶ୍ନ କରାଯାଉଛି ବାକ୍ୟରେ। ଅଜ୍ଞାତ ଯୁବକକୁ କ'ଣ ଆଶ୍ରୟ ଦିଆଯାଏ, ପ୍ରଶ୍ନ ସୂଚକ ବାକ୍ୟ। ଗରେ କ'ଣ ଅଛି ଅଜ୍ଞାତ ଯୁବକକୁ ପୁଣି ଆଶ୍ରୟ, ଅଜ୍ଞାତ ଯୁବକକୁ ପୁଣି ଆଶ୍ରୟ ଗୋଟେ ବିସ୍ମୟ ଭାବ ପ୍ରକାଶ କରୁଛି, ଏଇଟା ହେଉଛି କ'ଣ ବିସ୍ମୟ ସୂଚକ ବାକ୍ୟ। ବୁଝିପାରିଲେ? ଏବେ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ବିସ୍ମୟ ସୂଚକ ବାକ୍ୟ ଗୋଟେ ଦେଇଛି। ସେ ବିସ୍ମୟ ସୂଚକ ବାକ୍ୟକୁ ଆମେ କ'ଣ କରିବା ନା ବିବୃତି ସୂଚକ କରିବା, ପ୍ରଶ୍ନ ସୂଚକ କରିବା, ନାସ୍ତି ସୂଚକ କରିବା। କ'ଣ ଅଛି ଦେଖନ୍ତୁ ଲଙ୍କାରେ ପୁଣି ହରି ଶବ୍ଦ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ପ୍ରକାଶ କରୁଛି। ଏଠି ବାକ୍ୟରେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ବିସ୍ମୟ ଭାବ ସୃଷ୍ଟି ହେଉଛି। ଲଙ୍କାରେ ପୁଣି ହରି ଶବ୍ଦ, ଆକୁ କ'ଣ କରିବା ବିବୃତି, ପ୍ରଶ୍ନ, ନାସ୍ତି ସୂଚକ ବାକ୍ୟରେ ତିଆରି କରିବା। ଦେଖନ୍ତୁ କରେ କ'ଣ ଅଛି ଲଙ୍କାରେ ହରି ଶବ୍ଦ ଖୋଜିବା ବୃଥା। ଲଙ୍କାରେ ହରି ଶବ୍ଦ ଖୋଜିବା ବୃଥା, ଏଠି ଗୋଟେ କ'ଣ ବିବୃତି ଦିଆହେଉଛି, ସୂଚନା ଦିଆହେଉଛି, ଏହା ହେଉଛି କ'ଣ ବିବୃତି ସୂଚକ ବାକ୍ୟ। ଅର୍ଥରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିଲା। ଖରେ ଲଙ୍କାରେ ହରି ଶବ୍ଦ ଶୁଣାଯାଏ କି, ପ୍ରଶ୍ନ କରାଯାଉଛି। ଲଙ୍କାରେ ହରି ଶବ୍ଦ ଶୁଣାଯାଏ କି, ପ୍ରଶ୍ନ କରାଯାଉଛି, ଏହା ହେଉଛି କ'ଣ ପ୍ରଶ୍ନ ସୂଚକ ବାକ୍ୟ। ଗରେ କ'ଣ ଅଛି ଲଙ୍କାରେ ହରି ଶବ୍ଦ ମିଳିବା ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ଲଙ୍କାରେ ହରି ଶବ୍ଦ ମିଳିବା ସମ୍ଭବ ନୁହେଁ, ଅର୍ଥ ଏଠି ନୁହେଁ ଆସିଗଲା, କ'ଣ ନାସ୍ତି ସୂଚକ। ବୁଝିପାରିଲେ? ତ ଆମେ ଡିଟେଲରେ ପଢ଼ିଲେ କ'ଣ ନା ଯେଉଁ କ'ଣ ନା ଦେଖିନିଅନ୍ତୁ କ'ଣ ନା ବାକ୍ୟର ଅର୍ଥଗତ ରୂପାନ୍ତର। ଆମେ ୟା ପୂର୍ବରୁ ପଢ଼ିଥିଲେ ବାକ୍ୟର ଗଠନଗତ ରୂପାନ୍ତର, ଏଇଟା ପଢ଼ିଲେ ଅର୍ଥରେ ରୂପାନ୍ତର କେମିତି ହେଲା। ଆମେ ସବୁ ପ୍ରତି ବାକ୍ୟକୁ ନେଇ ଆମେ ତାକୁ ଡିଟେଲରେ ଉଦାହରଣ ବୁଝିଲେ। ଏହାପରେ ଦେଖିବା କ'ଣ ଦେଖନ୍ତୁ, ଏହାପରେ ଦେଖିବା ବାଚ୍ୟଗତ ରୂପାନ୍ତରୀକରଣ। ସେଠି ପଢ଼ିଲେ କ'ଣ ନା ବାକ୍ୟର ଅର୍ଥଗତ ରୂପାନ୍ତର, ଏଠି ପଢ଼ିବା ବାଚ୍ୟଗତ ରୂପାନ୍ତରୀକରଣ। ବାଚ୍ୟ କ'ଣ, ଏଇ ଯେଉଁ ବାଚ୍ୟଗତ ରୂପାନ୍ତରୀକରଣ ପଢ଼ିବା ପୂର୍ବରୁ ଆମେ ବୁଝିବା ବାଚ୍ୟ କ'ଣ, ବାଚ୍ୟର ଅର୍ଥ କ'ଣ। ବାଚ୍ୟର ଅର୍ଥ ହେଉଛି କ'ଣ ନା ମୁଖ୍ୟ। ଯିଏ ବାକ୍ୟରେ ମୁଖ୍ୟ ଥାଏ ତାକୁ ବାଚ୍ୟ ବୋଲି କୁହାଯାଏ। ବୁଝିପାରିଲେ? ମୁଖ୍ୟ ଯିଏ ଥାଏ ବା ତାକୁ ଆମେ କହିପାରିବା ଉକ୍ତ ବି କହିପାରିବା, ମୁଖ୍ୟକୁ ଉକ୍ତ ବି କୁହାଯାଏ। ବାକ୍ୟରେ ଯିଏ ଉକ୍ତ ଥାଏ ବା ମୁଖ୍ୟ ଥାଏ ତାକୁ ବାଚ୍ୟ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏବେ ଆମେ ଦେଖିବା ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ ହେଇଛି ନା କହିବା ଭଙ୍ଗୀରେ ବାଚ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲେ ବାକ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତିତ ହୁଏ। କହିବା ଭଙ୍ଗୀରେ ବାଚ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲେ ବାକ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତିତ ହୁଏ। ଯଥା ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ଦେଇଛି ଝରକା ଖୋଲ, ଏହାର ବାଚ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଗଲେ ବାକ୍ୟଟି କ'ଣ ହେବ ନା ଝରକା ଖୋଲା ହେଉ। ଝରକା ଖୋଲ ଅଛି କ'ଣ ଦେଖନ୍ତୁ ଝରକା ଖୋଲ, ଏହାର ବାଚ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲେ କ'ଣ ହେବ ଝରକା ଖୋଲା ହେଉ। ଆମେ ତଳକୁ ପୁରା ଡିଟେଲରେ ପଢ଼ିବା କ ଖ ଗ ଏମିତି ଅଛି ପଏଣ୍ଟସ୍, ଆମେ ଡିଟେଲରେ ପଢ଼ିବା। ଯେକୌଣସି ବାକ୍ୟକୁ ଅନ୍ୟ ବାଚ୍ୟରେ ରୂପାନ୍ତରିତ କରାଯାଇପାରେ। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଦେଖିବା ଗୋଟେ ଗୋଟେ ଦେଖିବା ଷ୍ଟେପ୍ ବାଇ ଷ୍ଟେପ୍। ଦେଖନ୍ତୁ କରେ କ'ଣ ଅଛି, ଏଠି ଦେଇଛି କ'ଣ କର୍ତ୍ତୃବାଚ୍ୟ। ମୁଁ କହିଥିଲି ବାଚ୍ୟ ଅର୍ଥ ମୁଖ୍ୟ ବା ପ୍ରଧାନ, ତ ଏଠି କର୍ତ୍ତୃବାଚ୍ୟ ଅର୍ଥ କର୍ତ୍ତା ହିଁ ପ୍ରଧାନ ରହିବ। ଏ ବାକ୍ୟରେ କର୍ତ୍ତା ପ୍ରଧାନ ରହିବ। ଦେଖନ୍ତୁ ବିଜୟ କଲିକତା ଯିବ, କ'ଣ ଅଛି ବିଜୟ କଲିକତା ଯିବ, ଏଠି କର୍ତ୍ତା କିଏ ବିଜୟ, ଯିବ ହେଉଛି କ'ଣ କ୍ରିୟା ହେଲା, କଲିକତା କ'ଣ କର୍ମ। ତ ଯେଉଁ ବାକ୍ୟରେ କର୍ତ୍ତା ମୁଖ୍ୟ ଥାଏ ପ୍ରଧାନ ଥାଏ ସେ ହେଉଛି କ'ଣ କର୍ତ୍ତୃବାଚ୍ୟ।
एठी कौन है ना विजय हूँ मुख्य विजय विषय कहुच्छी विजय हूँ वाक्यर कर्ता है यहाँ हूँ कर्तृवाच्य पुणी कौन अच्छी ना कर्मवाच्य कर्मवाच्य कौन होता है हाँ ये जो पढ़ले आम कर्तृवाच्य यही वाक्य कौन अच्छी कर्ता मुख्य अच्छी कर्ता हूँ कौन प्रथम विभक्ति हम एवं जोटा कर्म कलिकता कर्म अच्छी कलिकता हम तृतीय व षष्ठी विभक्ति हम है तापर देखिए कर्मवाच्य कर्मवाच्य कौन होता है ना कर्म हूँ मुख्य होता है कर्मवाच्यर कर्म हूँ मुख्य होता है कौन अच्छी विजयर कलिकता जावा हेब देखु विजयर कलिकता जावा हेब एठी किए कलिकता जाउची बा किए कलिकता जीव विजय जीव किंतु एटी विजय रही देखु विजयर अर्थ जेतेबेले कर्ता अप्रधान हो जाए वाक्य जेतेबेले कर्ता अप्रधान हो जाए सेतेबेले कर्ता बाहर कौन होता है तृतीया किंबा षष्ठी विभक्ति तृतीया किंबा षष्ठी विभक्ति युक्त होता है। ये देखो विजय पाखे र युक्त होता कौन षष्ठी विभक्ति युक्त होती कर्मवाच्य किए कर्म ना कलिकता कलिकता हूँ ये मुख्य है कलिकता मुख्य हो जाए विजय मुख्य ही ना विजय पाखे ये षष्ठी विभक्ति युक्त हो विजय जाऊँगी किंतु विजय ये वाक्य मुख्य नुहे अप्रधान मुख्य नुहे प्रधान हूँ किए कर्म कलिकता तेणुक हूँ कर्मवाच्य जो वाक्य कर्म मुख्य थाए से हूँ कर्मवाच्य बुझिपारे। ये देखिए ख पॉइंट देखु कर्मवाच्य प्रथम कर्मवाच्य देती राधा श्याम द्वारा भाषण भल हुए देखु कर्मवाच्य कौन कही वाक्य कर्म मुख्य कर्ता मुख्य रहा कर्ता अप्रधान कर्म प्रधान आ जोटा वाक्य अप्रधान रही पद सहित कौन हम तृतीया किंबा षष्ठी विभक्ति युक्त हम ये देखु राधाश्याम द्वारा देखो पूराटा राधाश्याम द्वारा द्वारा हूँ कौन तृतीया विभक्ति लगिपर कि षष्ठी विभक्ति लगिपर तो राधाश्याम द्वारा भाषण भल हुए भाषण कौन कर्म एठी मुख्य एठी कर्मवाच्य मुख्य किए भाषण हूँ मुख्य होती राधाश्याम राधाश्याम भाषण दौरान किंतु राधाश्याम ये वाक्य मुख्य नुहति ये हूँ अप्रधान मुख्य किए प्रधान किए भाषण तो जानी रखिए कर्मवाच्य कर्म हूँ मुख्य थाए एवं अप्रधान जी थी तृतीया कि षष्ठी विभक्ति युक्त हम बुझिपारे। तब देखिए कर्ता कर्तृवाच्य आप जानते से कर्मवाच्य कर्तृवाच्य करवा कौन राधाश्याम भल भाषण दे पारती तो ये किए ना राधाश्याम होती मुख्य बुझे कर्ता ये मुख्य भाव में अच्छा भाषण ये कौन है भाषणटा ये अप्रधान हो रही कर्तृवाच्य कर्ता हूँ मुख्य बुझिपारे। तब जी नेक्स्ट को देखो ये कौन अच्छी भाववाच्य आम पढ़ले कौन कर्तृवाच्य कर्मवाच्य परिवर्तन कले कर्मवाच्य कर्तृवाच्य को परिवर्तन कले ये देखा कौन ना भाववाच्य कर्तृवाच्य को परिवर्तन हम देखा केमी हम देखो भाववाच्य देखो कौन अच्छी भाववाच्य है तो भाववाच्य कौन हम ना कर्म रही भाववाच्य कर्म रही भाववाच्य जमी कर्तृवाच्य कर्ता मुख्य है भाववाच्य सॉरी कर्तृवाच्य कर्ता मुख्य है कर्मवाच्य कर्म मुख्य है भाववाच्य मुख्य किए क्रिया भाववाच्य मुख्य हम किए क्रिया क्रिया हम मुख्य ये नाचटा कौन नाचवाटा कौन गोटे क्रिया को बुझाऊँ नाच हेउ गोटे क्रिया को बुझाऊँ यहाँ हूँ मुख्य कारण ये तनुजा र लगी जाइए षष्ठी विभक्ति ये हूँ अप्रधान हो जाए भाववाच्य किए ना क्रिया हूँ मुख्य बुझिपारे। अच्छा भाववाच्य कर्तृवाच्य को परिवर्तन कर कौन है देखु ना तनुजार नाच हो ये कौन अच्छी तनुजा नाचु ये जो तनुजा नाचु हो गला ये कर्तृवाच्य तनुजा हूँ कर्ता ये हूँ मुख्य होगला है ये रहा कौन क्रिया बुझिपारे। भाववाच्यर कौन होता है ना
କର୍ତ୍ତା ଅପ୍ରଧାନ ହେଇଥାଏ, ସେଠି ତୃତୀୟ କିମ୍ବା ଷଷ୍ଠୀ ବିଭକ୍ତି ଯୁକ୍ତ ହେଇଥାଏ ଏବଂ କ୍ରିୟା ଯିଏ ଅଛି ସିଏ ହେଉଛି ମୁଖ୍ୟ ହେଇଥାଏ। ଆଉ ଭାବବାଚ୍ୟରୁ କର୍ତ୍ତୃବାଚ୍ୟକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କଲେ କର୍ତ୍ତୃବାଚ୍ୟରେ କିଏ ତନୁଜା ଅଛି ସିଏ ହେଉଛି ମୁଖ୍ୟ ହେଇଥାଏ ବା ପ୍ରଧାନ ହେଇଥାଏ। ବୁଝିପାରିଲେ? ତାପରେ ଯିବା ଘ ପଏଣ୍ଟକୁ। ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ ଅଛି ନା ଏଠି କର୍ତ୍ତୃବାଚ୍ୟରୁ ଭାବବାଚ୍ୟକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଇଛି। ୟା ପୂର୍ବରେ ଭାବବାଚ୍ୟରୁ କର୍ତ୍ତୃବାଚ୍ୟ କରାହେଇଥିଲା, ଏଠି କର୍ତ୍ତୃବାଚ୍ୟରୁ ଭାବବାଚ୍ୟକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଇଛି। ଦେଖନ୍ତୁ କ'ଣ ଅଛି କର୍ତ୍ତୃବାଚ୍ୟରେ, ମା ରାନ୍ଧୁଛନ୍ତି। କର୍ତ୍ତୃବାଚ୍ୟରେ କିଏ କର୍ତ୍ତା? ମା, ଇଏ ହେଉଛନ୍ତି ମୁଖ୍ୟ ପ୍ରଧାନ ହେଲା, ଏଇଟା ରହିଲା କ୍ରିୟା। ଭାବବାଚ୍ୟରେ କ'ଣ ହେଇଥାଏ ମୁଁ କହିଲି ନା ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଭାବବାଚ୍ୟରେ ରନ୍ଧା ଚାଲିଛି, ଏଇଟା କିଏ? କ୍ରିୟା, ଏଇଟା ହେଉଛି ମୁଖ୍ୟ। ଭାବବାଚ୍ୟରେ କ୍ରିୟା ହେଇଥାଏ ମୁଖ୍ୟ ବା ପ୍ରଧାନ। ଆଉ ମାଙ୍କର ଯେଉଁ ରହିଲା ଏଇଟା କ'ଣ? ଷଷ୍ଠୀ ବିଭକ୍ତି ଯୁକ୍ତ ହୋଇଛି, ଇଏ ହେଉଛି ଅପ୍ରଧାନ। ବୁଝିପାରିଲେ? ଠିକ୍ ଅଛି, ଆଶା କରୁଛି ଆପଣମାନେ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିପାରିଥିବେ। ଯଦି କିଛି ଡାଉଟ୍ସ ରହିବ ନିଶ୍ଚୟ କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇ ପାରିବେ। ତ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ରହୁଛି। ଥ୍ୟାଙ୍କସ୍ ଫର୍ ୱାଚିଂ।